कहते हैं कि पहले जमाने में, लीलिहारी तो समझते हो, लीलिहारी किसे कहते हैं? पहले जमाने में लीलाएं गुदवाए जाया करती थी शरीर पर। आज के जमाने में हमने नाम बदल दिया और वो जिसको टैटू बोलते हैं, वो लीला होती थी पहले। आज भी लोग टैटू बनवाते हैं, लेकिन वो किसी गोविंद का नहीं, उनके अपने अपने ओपिनियन है, वो किसका चाहे बनवा सकते हैं। राधे रानी कह रही हैं, बहन सुन, कि सत्य कलम ले हाथ में और भर के धर्म दवात, और जो जो मैं तोसे कहूँ बस वो ही लिख दे बात। लिखना शुरू कर मेरी बहन, कि मेरी बहना, केशों पे कली मलिहारी, मस्तक पे मोहन मुरारी, लिख दे लिखाऊं जो जो नाम में। बहन, कि तन पे नाम लिखो चितला के री बहना, मन में तू अति हर्षा के लिख दे, मन लगन लगा के लिख दे लिखाऊं जो जो नाम में। आइए, मेरी बहना केशों पे कली मलिहारी, मस्तक पे मोहन मुरारी, लिख दे लिखाऊं जो जो नाम में। मेरी बहना केशों पे कली मलिहारी, मस्तक पे मोहन मुरारी, लिख दे लिखाऊं जो जो हो। तन पे नाम लिखो चितला के बहना, मन में तू अति हर्षा के लिख दे, मन लगन लगा के लिख दे लिखाऊं जो जो नाम में। इड़ी बिड़ी तालियां। कह रही है बहन, आगे नाम लिख। अरे भक्ति पे भय नाशक लिख दे, भक्ति पे भय नाशक लिख दे, भगतों के रखवाले। अरे पलकों पे, पलकों पे पीतांबर धारी, जग के पालनहारे। पलकों पे पीतांबर धारी, जग के पालनहारे। ओ पलकों पे पीतांबर धारी, जग के पालनहारे। कि नैनों पे लिख नटवर नागर हो, नैनों पे लिख नटवर नागर है, नैनों के तारे बहना। मेरी बहना, कोरों पे कृष्ण मुरारी, गालों पे गिरवर धारी, लिख दे लिखाऊं जो जो नाम में। मेरी बहना, केशों पे कली मलिहारी, मस्तक पे मोहन मुरारी, लिख दे लिखाऊं जो जो नाम में। कापी लिख दे, ओ। निर्विकार नासिका पे लिख दे नटखट नंद दुलारे। अरे अधरों पे, अधरों पे लिख एक अगोचर मोहन बंसी वारे। अरे अधरों पे लिख एक अगोचर मोहन बंसी वारे। ओ। अधरों पे लिख अगोचर मोहन बंसी वारे। कि चतुर्भुजी लिख चबक पे मेरे हो, चतुर्भुजी लिख चबक पे मेरे चमके चंदा तारे। बहना मेरी बहना कानों पे करुणा धारे, ग्रीवा पे गौ रखवारे, लिख दे लिखाऊं जो जो नाम। मेरी बहना केशों पे कलिमल हारी, मस्तक पे मोहन मुरारी, लिख दे लिखाऊं जो जो नाम। जय हो। जब इतना भगवान श्री कृष्ण को राधा रानी कहती हैं, तो राधे रानी का दिल दिमाग कहीं और होता है। ठाकुर जी कहते हैं, "अरे राधा, आजकल तुम्हारा दिमाग खोई खोई कहाँ रहती हो?" तो राधा रानी गोविंद को कह रही है, "बहन, क्या बताऊं।" जय हो। अगली लाइन में कह रही है, बहन, आगे नाम जो लिखना है, सुन। और जांघों पे लिख जीवन दाता, हे बहन, और जांघों पे लिख जीवन दाता, पार लगावे नैया। अरे घुटनों पे, घुटनों पे, घुटनों पे घनश्याम घनेरे गोपिन रास रचैया। घुटनों पे घनश्याम घनेरे गोपिन रास रचैया। ठाकुर जी के जो भाई हैं, उनका नाम क्या है? भगवान श्री कृष्ण के भैया का क्या नाम है? प्रेम पुजारी लिख पिंडली पर हो, कि प्रेम पुजारी लिख पिंडली पर बलदाऊ को भैया बहना। क्योंकि कहते हैं, कोई कितना भी बड़ा आशिक क्यों ना हो, लेकिन पाँव पे अपने गोविंद का नाम नहीं लिखवा सकता। उधर राधे रानी के दिल की धड़कन बढ़ी हुई है और उधर कृष्ण के दिल की धड़कन बढ़ी हुई है कि राधे रानी क्या नाम लिखवाएंगी। और कहा कि प्रेम पुजारी लिख पिंडली पर बलदाऊ को भैया बहना, मेरी बहना, मेरी बहना, पंजों पे लिख दे दारी, मोहन की राधा प्यारी, लिख दे लिखाऊं जो जो नाम मैं, मेरी बहना। केशों पे मस्तक पे मोहन मुरारी, लिख दे लिखाऊं जो जो नाम मैं। जैसे ही इतना बोला, मेरी बहना पंजों पे लिख दे दारी और मोहन की राधा प्यारी। कहा जाता है कि ठाकुर जी जो बंसी छुपा के आए थे, वो बंसी उछट के महाराज दूर जाके गिर गई। और जैसे ही गिरी, क्योंकि कहा भी जाता है, राधे रानी को शास्त्रों के अनुसार गोविंद का गुरु माना जाता है। क्यों? इसका उदाहरण भी दिया। जब 7 वर्ष के कृष्ण उस 7 कोस लंबे चौड़े पर्वत को 7 दिन और 7 रात्रि कन की उंगली पर उठाए ना, तो बृजवासी पूछने लगे, कन्हैया, तेरी या पतरी सी उंगरिया में कहा है जो हमारी छड़ी टूट गई? तो मालूम है भगवान क्या बोले? बोले, कछु माखन को बल बढ़्यो और कछु गोपन करी सहाय, और श्री राधे जू की कृपा सो मैंने गिरवर लियो उठाए। आज ठाकुर जी का हाथ पकड़ लिया राधे रानी ने और कहने लगी, कन्हैया, ये ब्रह्मांड सुधर सकता है, बट कन्हैया नहीं सुधर सकता। और कहने लग जाती है, हो है इसी बात का मन में संशय बड़ा, है ये चक्कर कड़ा, तुम बता दो, बता दो, तुम बता दो कहीं वही तो नहीं, वही तो नहीं बहता केशों पे मस्तक पे मोहन मुरारी, लिख के लिखाऊं जो जो नाम। ओ लिख दे लिखाऊं जो जो नाम मैं, लिख दे लिखाऊं जो जो नाम। और इन्हीं बात पे बृज के अंदर भी गाया जाता है, हो मीठे रस सो भरियो जी राधा रानी लागे, महारानी लागे, मन्ने खारो खारो यमुना जी रो पानी लागे। हो मीठे रस सो भरियो जी राधा रानी लागे, महारानी लागे, मन्ने खारो खारो यमुना जी का पानी लागे। अभी मीठी मीठी तालियों के साथ गाइएगा। ओ राधे, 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 राधे। राधे, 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 राधे। दो लाइनें और गा दीजिए। हरे कृष्णा।